अपना बाबू से खिसियाइल बड़ी। उ बाबू सोना के मनावत तरन कैसन। ई तो तहार रूप हम कबो नहीं खी देखले। का भइल बा? कोनो दुख बा? कोनो तकलीफ बा? तनी बताव, हमहू जानी। उ आशिक अपना मासूका से पूछा तरन कैसे? अरे बोला ना का भइल बा ये सोना, ऐसे तो तू रहेलू कबो ना। सुना, अरे बोला ना का भइल बा ये सोना, अरे ऐसे तो तू रहेलू कबो ना। अरे बोला ना का भइल बा ये सोना, ऐसे तो कबो ना। चांदी जैसन चेहरा मुरझाइल बकाहे, चांदी जैसन चेहरा मुरझाइल बकाहे, आँखिया लोराइल ललाइल बकाहे, आँखिया लोराइल ललाइल बकाहे। और से मिलके आ रहे हैं, फिर भी हम उनका इंतजार कर रहे हैं। एक बेवफा से हम कितना प्यार कर रहे हैं।